संगवारी हो, आज के सफर म जंगल के रद्दा, चैतमा के होटल अउ भांचा मन के मस्ती, सब कुछ देखे बर मिलही। त चल, बिना देरी किए शुरू करथन आज के मजेदार ब्लॉग। संगवारी हो, आज मैं हीरो जइसन बन ठन के बैग उठाए अउ बाइक म सवार होके निकल पड़ेंव एक नवा सफर म। रद्दा शुरू होथे राजग्वालिन जंगल ले, सिंघिया अउ सुतर्रा जंगल के रद्दा पार करत करत आखिर मैं पहुंच जाथों सुतर्रा के पेट्रोल पंप। का बताओं संगवारी हो, बाइक भी कहिथे, "मालिक, घूमत तो खूब हवस, अब पेट्रोल भी भरवा दे।" पेट्रोल भरवा के मैं निकल पड़थों NH 130 रचकम्मा टोल प्लाजा के पास। इहाँ के नजारा एतका बढ़िया रहिथे कि मैं थोकिन देर इहिच रुक के चारों कोती के नजारा के मजा लेथों। फेर इहाँ ले निकल के मैं पहुंच जाथों चैतमा होटल। चैतमा होटल ले मैं ले लेथों गरमा गरम समोसा, बड़ा अउ मोर भांचा मन बर आइसक्रीम अउ चिप्स। काबर कि मामा जब जाथे तो कुछ न कुछ लेके जाथे, नहीं तो भांचा मन कहिथे, "मामा खाली हाथ काबर आगे?" फेर मैं पहुंचथों अपन दीदी के घर। इहाँ पहुंचते ही मोर अउ मोर भांचा के गपशप मस्ती चालू हो जाथे। ए देखा मोर छोटे भांचा जी, जो हमेशा अपन मस्ती म मगन रहिथे। फेर मैं दीदी अउ दोनों भांचा मन ला बाइक म बिठा के वापिस चल देथों चैतमा। इहाँ पहुंच के सबले पहिली दीदी ला जीजा के क्लिनिक म छोड़ देथों अउ मैं अपन बाइक ला गैरेज म धोवाए बर दे देथों। अउ इही बीच देखा, मोर भांचा चश्मा लगा के हीरो बन गे हे। लागत हे आज नहीं तो कल फिल्म म एंट्री पक्का। अउ हाँ संगवारी मन, ए हवे मोर जीजा के क्लिनिक, अउ ए हरे मोर जीजा जी, जो हमेशा अपन काम म बिजी रहिथे। दीदी के ऑर्डर मिलिस कि क्लिनिक के थोड़ा बहुत वीडियो क्लिप बना दे। अब दीदी के ऑर्डर मतलब सीधा काम करना पड़े। मैं कुछ वीडियो क्लिप बना लेथों, अउ इतना म ही बाइक धो के बाद एकदम चमचमा जाथे। अउ इही के संग मैं अपन बचे खुचे काम ला भी पूरा करके अपन घर के रद्दा पकड़ लेथों। अउ हाँ संगवारी हो, चैतमा रोड म घर ला कोन कोन देखे हव, कमेंट म जरूर बताहू। आज के ब्लॉग म बस इतना ही संगवारी हो। अगर आप मन ला भी मोर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और बने रहू आप मन के सेतु ब्लॉगर के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।